श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदास्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमोऽस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। श्वेताम्बरदे नमस्ते गरुडाकोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिदेवी देवी मुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। ओम వెరీ గుడ్ మా వెరీ గుడ్. ఓం స్థూల సూక్ష్మ మహారౌద్రే మహాశక్తి మహోదరే మహాపాపహరే దేవి మహాలక్ష్మీ నమోస్తుతే. పద్మాస్తన స్థితి దేవి పరబ్రహ్మస్వరూపిణి పరమేశి జగన్మాతాం మహాలక్ష్మీ నమోస్తుతే. श्वेतांबरदे देवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्मातार्महालक्ष्मी नमोऽस्तुते. महालक्ष्म्यष्टकस्तोत्रं ये पठेत् भक्त्यां नम सर्वसिद्धिप्राप्नोति राजं प्राप्नोति सर्वदा. एककालपठे नित्यं महापापविनाशनं त्रिकालयं पठे नित्यं धनधान्यसमन्वितं. त्रिकालयपठे नित्यं महाशत्रुविनाशनं महालक्ष्मीर्भनित्यं प्रसन्न वरद शुभ.